ले, पाणी प्या दिया, नुहा दी, पंखे चला दिए, गद्दे सूख जाएंगे, फिर आवांगे। माँ। हाँ। हाँ, हो गया काम आड़े का? तू क्यां तै भाजी आवै, मैं घरां ए आऊं थी। अरे माँ, मैं तो तन्ने लेण खातर आई थी। ये लेण आण में मेरा के हो गया बेटी, मैं तो आपे आ जाऊं। अरे ए माँ, मन्ने तेरा बेरा है के प्लाट में तै लिकड़े पाछे ना कुण सी ना कुण सी मिल जा है, अर चाय पीण खातर बैठ जाएगी उनके धोरै। मेरे भाई का फोन आया था, आड़े पै आ लिए वे। मैं कहा ले पहले माँ ने बुला ल्याऊं, आके चाय पाणी बणा ल्यूंगी फिर। तेरे भाई न्यू चाणचक, के बात, ठीक ठाक तो सै? हे माँ, भाभी भी गेली आवै है, ना टेंशन ले। ओ, मिलण आवै है? हाँ, राजी खुशी आवै हैं। अर फोन आया, बोले, "जीजी, हम ना आड़े पै आ लिए।" मैं कहा, "ठीक सै, पाछे बणाऊंगी चाय पाणी, माँ ने बुला ल्यूं।" कदे किसे के बैठ गई ना, फिर टोही भी ना पावैगी, कुण किन घरां में देख के आऊंगी तन्ने मैं। मेरी भी बालकां की ढाळ टोह पड़ जा है। कोई नी बे, आ जाएंगे, मिल जाएंगे, सही है। तू ओड़ै जावै तो कल्ली ने मिलै, आड़ै आके सारयां ने मिल जाएंगे, या तो उनकी बढ़िया सोच है। चल, डांगरां का तो मन्ने कर दिया। ठीक सै माँ, चल। चल फिर। घर नै कोई कोनी। अर देख, पहला ही फोन करया था, माँ घर नै पाइयो। तो मनीषा न्यू कहती, मैं तो घर ही हूँ, सारा दिन घर ही रहूंगी। तो इब तो कोनी। तो कोई जा रहे होंगे प्लाट प्लूट। फोन कर ले फिर। ले आए कहीं मौसी। मनीषा, ठीक सै? हाँ भाई, ठीक। नमस्ते मौसी। नमस्ते। राम राम मौसी। अरे राम राम बेटी, जिंदी रहो, जिंदी रहो। सिर पुचकार दे। हाँ भाभी। अरे, साची कहवै थी या, घेर में थी मैं। और बैठ जा, बैठ जा मौसी। बैठ जा। अरे, एक ही मिनट। ए, मनीषा, ए। मैं ना माँ ने बुलाण चल गई, माँ जाई थी घेर में। मैं कहा, ले भाई हर आवैंगे ना, इतने माँ ने ले आऊंगी। देख ले माँ, जिसका डर था ना, वो एक काम हो गया। कोई नहीं। देखते पाए। फिर आपां के घर ले जा रही थी, घर तो आड़े था, आपां आगे घरां पाए। ना, तेरी भाभी न्यू कहवै थी, मन्ने मनीषा तै बात भी हुई थी दिन में। अरे मैं भी कहूँ था इसने, माँ कित्ते कोन जा, या न्यू कहती सारा दिन घर ही रहूंगा। और अरे, और तो सारे ठीक ठाक होंगे बेटा? हाँ, सब ठीक ठाक है मौसी। अच्छा, ठीक करया, मिलण आ गए, गेड़ा मार जोगे, मिल जोगे। मेरे पै तो लिकड़िया नी जांदा इस घर में, अर या भेजी नी जांदी, इस बिना काम नी चलता बेटा। हाँ मौसी, मिला भी जावैगा, अर मैं मेरी भाण ने ले भी जाऊंगा। ना रे कुलदीप, आ गए, मिल गए, ठीक सै, मनीषा ने कोनी घालूं, इस बिना मेरा जी कोन लागे। मौसी, घालण तै ना नाटै, नया घर बणाया है, अर छोरी तोता बांध आवैगी, अर बामण ने न्यू कही है, चूल्हा भी छोरी के हाथ तै घलवाइयो इस घर में। अरे, नया घर बणा लिया, हमने बेरा ए कोनी, जद इतने दिन में आया है के तू? मौसी, कोनी चेजा में टेम लाग्या, तन्ने बेरा है चेजा ऐसा ए काम होगा। मौसी, छोड़ जावांगे तावले, घणे दिन खातर कोन ले जांदे। वा तो बात तेरी स्याणी है बेटी, फिर मैं न्यू कहूँ, या मनीषा तो न्यू कहा करदी, मेरे भाई का जुगाड़ कोनी, अर फिर चेजी में तो पीसे लागे होंगे भाई, कर्जा ठाया के? ना, कर्जा तो कोनी मौसी, वे आड़े पै दो प्लाट कोन थे? हाँ। उनमें तै एक प्लाट दे दिया था, किमे तो ब्याह के रुपये सिर थे, मनीषा के ब्याह के अर मेरे ब्याह के। अर किमे और यो न्यू घर बणा लिया, सारी छात टपक्या करदी, रोज की चौए आया करदे। अच्छा, का का बेच्या वो? अच्छा का बिक गया के? वो 25 लाख का बिक गया मौसी। ओहो, फिर तो सारे काम लिकड़ गए, बढ़िया बणाई है के छाया? हाँ, देखिए तू सारी चीज, रूम के, लैट्रिन, तू भी आके देखिए। मन्ने कद लेणा है, तो तेरी बेबे लेण आए, मैं आड़े बैठी देखूंगी। ए मौसी, तू चल पड़े। या तो है बावली, अर सुण, बेबे पाछे मौसी पहली, ठीक सै? वा तो बात तेरी स्याणी है बेटा, कोई नी, तामने कह दिया, मैं जाए ही मानी। अर आजकल तो फोन में सब किमे दिख जे, पर तामने पहली तो दिखाया नी, मैं फोन में देखूंगी के के बणाया है। मनीषा, हाँ। जांदे वीडियो कॉल कर दिए भाई। भाई, ये वीडियो कॉल करके तो जाके तू ही दिखाइए, अर मनीषा ने इब्बे कोनी घालूं, 5-10 दिन में घालूंगी। मौसी, इब आ रहे हाँ, 5-7 दिन पाछे फेर आणा पड़ेगा। ना, ना, कुलदीप रे, इसी बात के करे है? अमित ले जाएगा, मिला ल्यावैगा। मौसी, बेरा की बात सै, अमित खड़ा खड़ा जावैगा, मैं सोचूं था छोरी 5-7 दिन रुक जावै अर किमे। वो तो टेम बतावैगा, आगे की बात फेर करांगे। अर जा, चाय बणा ले ना मनीषा, कितनी आण वाली। ए माँ, मैं तो बातां में इसी लाग गई, भूल गई चाय पाणी की तो। ले, मैं चढ़ा दूँ माँ चाय। चाय पियोगा के जूस रे? जूस वाला सामान भी पड़्या रहे। ना मौसी, चाय बणा ले। हाँ। ठीक सै भाई, बणा के ले। अरे भाई, आ गए, मिल गए, अर तेरा मौसा भी आण आला हो रहा है, उसते भी मिल के जाइए। वो भी कहे जाए, "कुलदीप कोनी आंदा, कुलदीप कोनी आंदा।" हाँ। आज तेरी भी पूछेगा और आपकी भी बतावेगा वो। सही कहो मौसी, न्यू था, मौसा ने गेड़ा नहीं मारणा चाहिए था इब लगती। भाई, मौसा तो इसा है, गाम गमीणे घाट ए जाया करे है, और वो याद सब ने कर ले, सारी रिश्तेदारी घरां बैठ्या। मैं तो जिब्बे फोन करूँ ना, "कुलदीप, इब का पक्का आऊंगा मैं, कुलदीप ना, इब की बार तो पक्का आऊंगा," न्यूए राखी जा। बढ़िया की इसी ए बात होया करे। चल बेटी। मामी तो आस करके आए थे और तन्ने नाटगी घालण खातर, फिर इन पर गेला तू आ जाइए जरूर। कोई नी, नाटी हूँ, फेर ले जागा मीत। हाँ, एक बार ए नाटी हूँ, फेर के हम न्यू कहां, हम कदे भी कोनी घालदे। चल आजा, भीतरे पी लिए चा तू तो। ले अर काटड़ी मोरी तोड़ कर है। इब का तोड़ियो। राम राम मौसा जी। अरे कुलदीप है, राम राम भाई, तू कोई आ गया रे? इब्बे आए थे। और ठीक सो ना आप? हाँ, बढ़िया भाई। अच्छा, गुणगुण गुणगुण तू लाग रहा, तेरी मौसी गेल है। हाँ। मैं तो सोचा किते अमित अर अमित की माँ बतलाण लाग रहे हैं। ना मौसा, कई दिन हो लिए थे मेरे चक्कर लाग गए, फिर मैं कहा भाण तो मिल आवांगे, और फिर एक काम और था। अच्छा। मन्ने नई छाया बनाई मौसा। अच्छा। तो मैं कहा मेरी भाण ने भी ले जाऊं रे। हाँ। छोरे तोता बांध दे रे, और वो पंडित जी हमारे गांव वाला न्यू बोला, भाई, छोरी का हाथ तो चूल्हा टिकवाइए, तो नया चूल्हा या बना दे रे मनीषा। सही कहा था बामण भाई, ये सारे सुण शास्त्र करने चाहिए। और बता, गांव में सब राजी खुशी थारा है? हाँ, गांव में सब राजी खुशी। मौसा, तू आइए, छाया इसी बना दी, देखण जोगी, चार घड़ी कानी देखेगा। हाँ, आगे भाई, हाँ, क्यों ना आगे, हैं? जरूर मारूंगा चक्कर है। और भाई, देख, न्यू कहा करे, नए घर पे हवन हुवन करवाइए पहले उसका, मैं पाछा सामान सुमन धरिए। ठीक सै मौसा। क्योंकि न्यू कहा करे, हवन जित हो जाए ना, वो जगह शुद्ध हो जाया करे। ठीक सै। अरे मैं तो वा एक काटड़ी सै दूध आली, वा ले सै, मोरी न तोड़ करे सै, फिर एक जेवड़ी पड़ी थी, मैं इसने बैठ दूंगा, नोर मत ले आया था ठाकी, मन्ने के बेरा था। फिर तो एक काम करिए मौसा, मैं भी भैंस बांध दूंगा इब, उस छोटे काटड़ू खातर वो बनाइए एक जेवड़ा सा। ओहो, बना देंगे, बना देंगे, तू भैंस तो बांध ले। ठीक। यो ही बढ़िया हो जाएगा, भैंस ले लेगा तो भाई घर का धीणा खा लोगे। भैंस और बढ़िया काम पाया रहेगा। जरूर कोई तेरी निगाह में हो ना मौसा, आप तो गाम में हांडो फिरो, देखिए बढ़िया भैंस लानी घर खातर। अरे भैंस की क्यों चिंता कर रहा है? भैंस तो जो सोया हम टाल में दिवा दूंगा तने। सारी उम्र तेरा मौसा ने भैंस खरीदी भाई। हाँ, हाँ, न्यू तो हमने बेरा मौसा जी, जो जानकारी डंगर पशु के बारे में थमी ना, वा हमने थोड़ी है। हाँ, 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 भाई तो सही भाई। अरे रोटी राटी खा ली के? ना, रोटी तो कोनी मौसा, चाय पी ली मन्ने तो। अच्छा, चलो ले, रोटी भी बना दी होगी तेरे मौसी रे। ना, खा ली। बताओ, तेरा मामा बीमार रहा था, इब के ज्ञान सै उसका? मामा ठीक सै, उसका वे छल्ले वाली प्रॉब्लम हो गई थी, नए छल्ले घले हैं उसका। अच्छा, बीमारियां बेरा ना भाई, हार्ट अटैक हो जा है, हैं? बीमारी के करेंगे मौसा, परहेज तो करा कोनी, दारू पीवा अगला। अरे न्यू कहा, अगर दारू पीनी है तो हार्ट अटैक वाली बीमारी आवे कोनी। हाँ, कोनी आवे। अगला क्या एक चीज के परहेज कोनी करे, न्यू बेरा उसने तेरा शुगर है, फिर भी खांड बेगी, शक्कर बेगी रोटी खा जा अगला। अरे ये तो बहाने हो सैं भाई, ठीक सै, ये बीमारी इसी चालगी। मौसा, परहेज भी जरूरी हो। चल, बीमारी तो चालगी, लेकिन परहेज तो करे। डॉक्टर बतावा अगला, न्यू कहा या चीज कोनी खानी, वा भी खा जा है। तड़के पहले दूध रोटी बेगी, इतना मीठा गिरवाई, वो खा जा है। बद परहेजी सै वो। हाँ। जिद्दे तो घणा बीमार रह सै। परहेज तो खैर दवाई का करना चाहिए भाई, परहेज बिना तो नहीं हुआ, परहेज भी आधा ठीक कर दिया आदमी। ये तो हम ही देख लो, दारू को जड़ का भी कोनी लिकड़ो, और वो तड़का पहले ठेका पे जा ले है। ना, म्हारा तो भाई घर में भी कोनी हुआ है, और ना हम पड़न देंदे दारू पीणिया ने। सही सै, तो के जरूरी सै मौसा। चलो बढ़िया भाई, चल तेरी मौसी ने कहा रोटी राटी बना, उड़े भीतर चौक में बैठांगे, चल। सुनो के? हाँ, सुना। थम मेरी सुनते तो कोनी, कही जाओ सुना सुना। के कोनी सुण्या तेरा, बता तो दे। मैं न्यू कहूं थी, आज मेरे भाई भाभी आए थे, our new कह थे, नई छाया बनाई है, तो तू चल, तोता बांध दिए अर चूल्हा घाल दिए। तेरे भाई भाभी आए थे, पहली तो इस बात का जवाब दे, मेरे तै क्यां तै कोनी मिल के गए? वो तावल में थे, वो उन्होंने सोची थी कि जांदी है छोरी ने लेकर अर आ जावांगे। चाय पानी पी के चले गए, माँ नाट गई, माँ बोली, कोनी भेजूं मैं इसने इबे। तो मेरे धोरे भी फोन कोनी करया उनने, कम से कम रिश्तेदार ने तो बतानी थी कि आज मैं आऊं हूँ, सेवा पानी करूँ उसकी। मैं थारे ते बताना भूल गई, मेरे तो दो दिन पहले बता दिया था इनने कि हम ही आवांगे, और थाम ही हो के काम के मामले में इतने बिजी हो रहे थे, मैं थामी ने बताना भूल गई। यार, बतानी थी, रिश्तेदार के सोचे था, हैं? न्यू सोचेगा, मैं गया भी और आगे नहीं पाया। अच्छा, वे बात तो ठीक सै, पर थम न्यू देखो ना, दुखी सुखी पाके न म्हारे 16 दिन आए, मेरे भाई ने छाया बनाई, हैं, मैं जा ना पाई। मन्ने ना मतलब अजीब सा फील हो रहा है। बेचारा पाठा का भी आया कि ना मौसी, हाथ जुड़वा ले, मेरी बेबे ने भेज दे बस थोड़े दिन खातर। घाली कोनी माँ ने तो। के बात होगी, तन्ने बेरा है, काम धंधा थोड़ा टेम सा चल रहा है, इब आगा गलावणी भी आऊंगी, पाछे थोड़े फ्री से दिन आ जाएंगे ना, जिब चल जाइए, माँ की नाटै है तन्ने, और मैं कर लूंगा माँ ते बात, को दिन डट जा। को दिन तो डटे रही हूँ, माँ ने तो न्यू कही हफ्ता 10 दिन डट जा, पाछा घाल दूंगी फिर तन्ने मैं। हफ्ता 10 दिन की तो बात है बावली, आजकल टेम जांदा बार थोड़ी ना लावे है। मेरे बात जाण की कोनी, बात मेरे या है कि भगवान ने देख, मतलब, कै सालां म्हारी सुणी, वो कहा करे ना, 16 दिन आ जाया करे, तो वो काम हो रहा है। मैं तो बस नू लाग रही है, कद मैं जाऊं, मेरे भाई का घर देखूं मैं, हैं? हाँ, वो मन में खुशी सी हो रही है। तो कोई बात कोनी, मैं ले जाऊंगा तने और हैं? छोड़ आऊंगा तने, ठीक है? कद? कद कोनी, इब हफ्ता 10 दिन का तो नाम लेवे है। माँ की भी तो माननी जरूरी है, बड्डे की बात मान के चलना चाहिए। न्यू कहा करे, बड्डे जो कहा ना, वो अच्छा खातर ही कहा करे। वा बात तो थारी किमे बात सोच राखी होगी माँ ने, कोई काम होगा जो तेरे पे करवाओगी 7-8 दिना के बीच में, और पाछे चल जाइए आराम तै निफराम हो के। न्यू ठीक है, एक काम करियो, थाम ही चाल पड़ियो गेली। मैं चल पड़ूंगा। देख, सोच के देख, इब तक घाल दे और वो काम फिर बीच में आ जाए और 2 दिन को खातर तू ओड़े रह और तीसरे दिन मैं तने लेण चल जाऊं, और तो अच्छा थोड़ी ना लागे, तेरा भी मन थोड़ा भीतर तो दुखे रे। हाँ, सही कहो थाम। कोई बात कोनी, मैं ना हफ्ता 10 दिन डट जाऊं, फिर तम गेली चाल पड़ियो, 4-5 दिन रह आवांगे आपां। इतने मैं सारे काम सुलटा दूंगी माँ तै बूझ के। हाँ, ठीक सै, यो कर लियो, कोई बात कोनी। हाँ, और चलो, मैं रोटी बना राखी, रोटी खा लो, ठंडी हो जाएंगी वे। रोटी आज क्यां तै बना राखी, भूल गई कि आज मैं बरती हूँ? मैं तो भूल ए गई थी। आलू उबाल दियो फिर, आलू खा लियो, हैं? चल उबाल दे। हाँ। आ जा। चलो। ये फां, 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 म्हारे म्हारे खुरां तै सारे रेत नै गैला कर देगी। या तो फेर खिंडा देगी पूरा, मन्ने तेरे तै बात करनी है। कुआ मचा रखा ठाण में, इसी खोला है। तो फेर कर दिए, आइए, बात करनी मन्ने तेरे गेला। के बात करनी है, के हो गया? तू खाट पे बैठेगा जद ए, मेरे को कोनी खड़ा रहा जाता, मेरे आज गोड्डों में दिक्कत सै। आइए। ले भाई, तेरे ले गोड्डा दिक्कत ना बात थी। चल, के बताओगी सी? ले बता दे, के कहानी बताओगी तू? तेरे लिए सुनूंगा, पाछे कर लूंगा काम तो मैं। ओह। तेरे समदेटे की बात सुन ले, कितना चालाक सै। क्यों, के चालाकी कर दी? 25 लाख का प्लाट बेच दिया और मुसक लग कोनी आण दी। फिर बेचण दे, आपका बेचा सै के अपना बेच दिया? क्यों, आपका के था इसमें? बताण की जरूरत कोनी होंदी, हैं? दोए भाण भाई हैं, बेबे की सलाह ले ले, और माँ बाप तो सै कोनी, माँ बाप बरगे आपां मौसा मौसी हाँ, बताण का तो हक पड़ै है स्याणा। ठीक सै, अगले ने अपनी समझ तै कर लिया, अपने ऊपर वजह कोनी आई। काल नै कोई रिश्तेदार न्यू कहा, भाई, थारे कन बूझी थी, को अणहोनी हो जा, 70 बात होया करे। अणहोनी के हो जा, हैं? किल्ले 15 हैं, 7.5 अपने बंदड़ी का भी बांडा आवे है, उसका एक लगा कोनी। तू दिमाग लगा के देख। 7.5 अपने बंदड़ी का बांडा आवे है। हाँ। तो एक बात बता, उसमें म्हारा के हक सै? क्यां तै कोनी है कि ये दोनों भाण भाई कोनी? हैं? अरे दोनों भाण भाई तो सै, अगर अगला भात चूचक सब क्यों करेगा बता? हाँ, इब कोठी बना ली, जद पूछी भात चूचक करण आले तन्ने लक्षण लग गए इसके। इतनी बड़ी बात, मैं तो न्यू कहूँ स्याणा, कुकर दबा के राखी है। अरे दबा के रखण आली कौन सी बात है? काम के टाइम में ना लागेगा टाइम, एक कल्पा हूँ सै वो छोरा। या टेम लागण आली बात कोनी थी, या हक मारण आली बात सै। असल में तो नीम धरी, चौगठ लागी, उदने बुला लेनी चाहिए थी इसने आपकी बेबे। एक के तो है, कोसी दूसरी है। अरे फिर इब बुला ले, इब क्या हो गया, इब कौन सी वार होगी? ले, तू भी बावली बात करे है, वा किसने कही थी? दे वा बाछड़ी आण बड़ी भाई। चर ले। या तो बिक जाएगी। ना, चर ले, थोड़ी सानी पड़ी है। के बेचारियां इन कौन गेर सै? ब्याह के नेग ब्याह में होया करे हैं, सब ने दिखे, रिश्तेदार, भाईचारा इकट्ठा होयोड़ा। पाछे किमे द्यो, किमे ल्यो, किसने बेरा पाटा है, के दिया है? अरे इनके ब्याह था, अगलन छाया करी है, चौखट का तोता है तो बांधना था। छाया करनी छोटी बात कोनी, हैं? ये छोटे खर्चा में कोनी बुलाया, आगे बड़े खर्चे करते नहीं बांधेगा, हैं? चूचक भी पड़े हैं, बे भात भी पड़े हैं, हैं? इसका तो आना जाना ओड़े रहेगा, यू इस भात चूचक भी ओए करेगा, और कोई कोन करे, एक सै यो। मन्ने कोनी लागदा, इसके लक्षण तो मन्ने कोनी लागदा। ना लागदा तो बता मैं के करूं? तू ना करेगा तो उसने लोग बेस्टेंगे, हमने कौन के कहेगा बता? ना, बिस्टन तो उसका के जाओगा, सब किमे उसका धोरै रह जाओगा। मेरी बात सुन ले, मन्ने है ना, पहले काबू साचा करना चाहिए। क्यां का काबू साचा करेगी तू? बस, मैं कहूँ ना, तू न्यू करे जाइए, तू बोलिए ना फालतू, मैं आप कर लूंगी जो कुछ करना है। देख, किमे उल्टे सीधे तो कर मत दिए, रिश्तेदारी का नाश हो जाया करे, ठीक सै? उल्टे सीधे के करूंगी, बात हक की करूंगी, हैं? उल्टे सीधे इसमें के है? दुनिया ल्यावे है, दुनिया देवे है, बेटी ने भी, भाण ने भी, हैं? अक्सर कहूंगी मैं। देख, मेरे तो तेरी बात समझ में आती ना, जो तेरा जी करे ना, वो कर ले, पर मन्ने सरदर्दी मत दे, ठीक सै? मैं न्यू कहूँ स्याणा, तू बोलिए ना, हैं? टाल कर दूंगा मैं तो बोलण की, मन्ने बोलण भी कित दे है तू। ले, मेरी तो लुगाई कदे सुणदी ए कोनी। देख ले, एक तो बात बताई है, सुणदी ए कोनी, क्यां तै कोनी सुणदी? आस्ते बोल ले, बहरा कोनी मैं, गाम राम में बेरा लाग जाएगा तेरे इन रुक्यां का। मैं न्यू कहूँ, मैं करूँ ना, न्यू तू देखदा जाइए, बीच में टांग ना अड़ाइए। कर ले, मैं तो कहता मैं टांग अड़ांदा ना। ले, इसने बिंदोले भाव है, एक बार जा अर एक बार आ है। ले, मेरी बातां पे ध्यान कोनी, उस बाछड़ी कानी ध्यान है। गऊ की जाई है बेचारी, थोड़ा बहुत धर्म पुण्य भी करना चाहिए। आड़ै लठ खांदी, गऊ की जाई है तो थोड़ी सी सामने पड़ी है, इकट्ठी करके थोड़ा चून ला दियो, चर जाएगी, धर्म होगा। हाँ, इसका चून और ला दे। या हिल जाएगी, अरे फिर खुला गेट होगा, अरे आके बड़ेगी। किमे कोन्या हिलै। लाकड़ी भी आली पड़ी सै, टूटदी ए को। देख ले लुगाई कसूती आलसी रही, तेरी कसम मन्नै लुगाई घणी देखी पर तेरे ते तलै तलै। के बात होगी? तड़कै तेरे तै न्यू कह के गया था अक इन्नै बांध गिर बाहर गेर दे, के करेगी? तीन दिन प्रोग्राम के बच गए, या साफ सफाई बणी है ना, इतनी पाछे मेहमान आ जावेंगे। सफाई ए तो करूँ थी, ये लकड़ी टूट जाती तो इन्हें बांध के धर देंदी। इनकी सातरी बना के भरोटी में बांध गिर बाहर ला, मैं गिरवा दूंगा, और के करूं? हाँ, गिरवाओगा तू लकड़ी, इसा लकड़ी गिरवाना हो तो बाहर कोनी हांडो रे। बाहर कोनी हांडो रे। एक काम कर ले, बाहरले काम तू कर ले अर घर के मैं कर लूंगा, गोबर बुहारी पोछा आले सारे काम, ठीक सै फिर? सबेरे लागी थी, क्यों छो में आया रह सारी हाण? कदे सुतो ही ना बोल्या करे। अरे तो छो में आण के काम करे है, जब मन्नै बाहर पड़े पावै रे, तो मैं भी राजी हो जाऊं ना, हाँ, किमे करया है। दो भरोटी तो गेर राखी, बाहर नै जाके देख, ये पड़ी बस थोड़ी सी। फिर के ये के सून करण नै छोड़ राखी, इननै भी गेर रे, काट रे आंदे कोड नै। मैं सोचूं, मखा देख भुंडी लागण नू पड़ी, अर तोड़ के भरोटी बांध के धरूंगी ना, तो सुथरी लागेगी। ठीक सै, सांझी तड़के इननै जिब भी टाइम लागे ना, बाहर गेर दिए, नू ज्ञान कर, वो बजरी पड़ी ना, उसनै के करांगे बेरा है तन्नै? बता ले, तेरे ले दिमाग तै के करांगे? के करेगा? मेरे तै ना करो यो काम, ठीक सै? ना मेरे पे उठे तासले भर भर के। ठीक सै, मैं घर में भी तेरा काम सै। तासले भरण की टाल कर दूंगा, इननै बेरा के करूंगा। वैसे में टाले कट्टे बच रहे हैं, एक बंडल पूरा बांध के मन्नै गेर रखा है, उसमें इननै भर के अर सारियां नै बाहर लगा दूंगा, खराब भी कोनी होगी। क्यों? बेच दे ना इन्नै। बावली हो रही के, बेच दे ना, तड़कै डांगर ल्यावांगे, भैंस ल्याण की, उस तै मुस्सत भी कह गया था मैं, मैं कोई ढंग की झोटड़ी मिल जा तो बता दिए, खोर बनवानी पड़ेगी जब काम आ जाएगी, पाछे कड़ै तै लेके आऊंगा इतनी सी मैं। ठीक सै, तो इसनै बाहर ना गेरिए, खराब हो जाएगी सारी, मींह झड़ में तन्नै बेरा भरोसा कोनी, बादलवाई सी हो रही है, भीतरे गिरवा दे किसी नै कह के। और टेंट किमे दे देंगे 200-300 रुपये। टेंट आली बताई भी तू मन्नै, उरै लगाणा है, कड़ै लगाओगी? अपणे लगा लेंगे, और थोड़ी जगह है अपणे। सही है। एक प्लाट ही और है, वो पूछ लेंगे ताई तै। बावली पूछ सके, अपणा घर बरगी होड़ कोनी, बाहर का बाहर का हो, देख चार दीवारी है और चार दीवारी भीतर टेंट आ जाएगा, बाहर नै किते चार दीवारी कोनी। कोई बात ना, फिर यही उठा दूं लाकड़ी, अर अपणा टेंट आड़ै लाग जागा, भी तेरी जगह सै, दूसरा की जगह पे क्यों बनावांगे? सारा पौधा ही कटिंग हो रही है, देख ले। क्यों? और सही काम हो गया, सुथरा काम हो गया। टेंट किते कोनी उड़, या बेल गिरी है, दो तीन डाल इसकी नीचे नीचे ही काट दूंगा, ले। या तन्नै के सेधै, इसनै तो छोड़ दे, और तो सारा छांग दिया तन्नै, निमड़ी भी और ये लकड़ी भी सारी। यार नीचे की इसका कंडे सैं ना, बेरा हो तो पर्दा मल जाएंगे और पर्दा देंगे पाट। कोई बात ना, फिर ये नीचे नीचे की छांग दी, पूरी ना छांगिए। क्यों, सही है या? सुथरी लागे घर में। बेल गिरी लागे इसका, गर्मियां में जूस काढ़ काढ़ के पिया करांगे। और के, जब तक हो सारी मत छांगिए। अर नू बता, भीतर की साफ सफाई होगी? भीतर की होगी, इतनी टेंशन मत ले, तन्नै बेरा है, मैं सवेरे उठ के लागू काम करने। ओ तेरा भला हो जा, बाहर गामां के भी आदमी आवैंगे, मास्टर रै, कोई पटवारी रै, कोई किम्मे रै, जब साफ सफाई ना दिखी ना, नू कहवैंगे के सुगलेड़ा खिंडा रखा है। पहला तो बहुत सफाई हो रही सै, जाके देख भीतर चिमकण लाग रहा सै, सवेरे उठ के लागी थी काम करण। सुणे, और किमे छोटा मोटा सामान सै ना, अपणे पहले ही मंगवा लिए, वे कप टूट रहे बतावै थी, वे तो ला दिए थे। गिलास गिलूस, मन्नै थोड़ी सी भी नू नहीं सुणनी चाहिए अक किस चीज की कमी रहगी। आपे सारा सामान ले आए, तेरे कोई कमी कोनी रह रही, अपणा घर में सारा सामान आ रहा है, बस मेरा सामान आ रहा है, मेरे तै साड़ी कद आओगा, ते मैं भी तो साड़ी बांधूंगी। ओ तेरा भला हो जा, वो लहंगा चुन्नी धरे, वो पहर लिए ना, वो लाचा ले आई थी। हाँ, ये बताओ, ब्याह पाछै वो ही पहर लिए। अच्छा, वो ही पहरूंगी। देखेंगे, देखिए, सारे के सुथरे सुथरे पहर के आओगे, और मैं लहंगा चुन्नी पुरानी पहरूंगी, हैं? ठीक सै, तो नू ज्ञान करिए, आज तो टेम कोनी, अर तड़कै उड़ै बाहर जाऊंगा मैं, मेरे गेल चाल पड़िए मोटरसाइकिल पर, उड़ै तै ले आइए, ठीक सै? ठीक सै, उड़ै तै ले आऊंगी। फिर लकड़ी गेर दूं मैं, चाय बनाऊं? पहली चाय बना दे। ठीक सै, आ जा तो चाय पी ले पहला। तड़कै लिकड़ के गया था, मेरा तो भोग भोग के सिर दुखण लग गया। कभी जी बेरूंग लाग जा हैं, हाथ तो धोऊं हूँ फिर भी। के करे? किमे ना माँ, या जर्सी धोई थी इनकी। अर कितने धो लूं, वा ए बात सै, रूंग लागे बिना रहे कोनी। ये तो घर के काम हैं, नुए बणदे रहेंगे। मेरी बात सुण। हाँ माँ। तन्नै आज मैं एक बात बताऊं। देख, तेरे भाई नै कोठी बणाई, तू बुलाई? प्लाट बेच्या, तू पूछी? अरे माँ, वो तो बड्डा भाई है। कह्या करै ना, बड्डा भाई तो बाप समान होया करै, किमे करै सोच समझ ए करता होगा। अर छोटी भाण का कोई हक कोनी होया करता। तेरा कहण का मतलब यो है? माँ, हक भी किसनै बांट्या? वो कह्या करै ना कि भाण भाई का हक कित जाण का होया करै। तू चुप रह, मेरी सुणदी जा, सुण गया? अर तेरे किल्ले बांटां हां 7.5, 15 किल्ले हैं तेरे बाप के, तेरा बाप तो गया गुजर। दोनों भाण भाइयां की आद होंदी होगी, आधा हक होंदा होगा, अक बोळी है जमा ए, पढ़ी लिखी है न्यू तो। पर माँ, वो कह्या करै कि जब पीहर की जमीन में तै छोरी सीर कर ले ना, तो पीहर ना रह्या करै उसका। क्यां तै जामी कोन थी, बस छोरी नै ब्याह दो, उस तै पाछै बोल्या पीहर में कोई हक कोनी, सारे हक हो हैं। मेरी सुण ले बात, मैं बताऊंगी तन्नै। ए माँ, किसी बात करण लाग रही है तू? आज ताईं मन्नै तेरी तो सुणी है। माँ तो भगवान नै दी कोन थी, सासू के रूप में माँ मिली है। माँ मानै है ना, तो इस माँ का कहणा भी मान ले। तेरे भले की कहूँ बेटी, आज लग उसनै तेरी क्यां में पूछ कोनी करी। अरे माँ, आपां जो भी कमावांगे, है ना, बरतांगे, अपणा घर नै रहेगा ना वो। उड़ै क्यों देखण लाग रही है माँ तू? मैं एक न्यू कहूँ मनीषा, एक बारी चुप हो जा, हैं? ओड़ै तन्नै जाणा है। अर प्लाट वो बेच दे 25 लाख का, उसनै बेच दिया 25 लाख का, तू बेच दे। फिर माँ, क्या करूंगी उन 25 लाख का? क्यां तै? आड़ै जावेंगे, आड़ै बणा लिए, सब किमे आड़ै बणैगा। अर 7.5 किल्ले बांड आवै है, वो बेच्या, तेरा हक है, तेरे भाई का हक कोन बेचदी, तेरा है वो। आगी समझ में? अर अमित कै आगै बता ना दिए, जान तै मार दूंगी। कदे उसकै आगै न्यू कह दे, तेरी माँ न्यू कह थी, न्यू कह थी। अपणा सासू बहुआं के बीच में बात रहणी चाहिए। अर यो काम करणा है, कदे हल्का में ले जा, फिर मेरे तै बुरा नहीं होगा। माँ, देखे, तन्नै इतनी बात कह दी तो दो बात मेरी भी सुण ले। इस दुनिया में मेरा कोई है तो मेरा भाई है, अर मेरे भाई खातर मैं ना ये काम ना करूं कि जमीन मांग लूं। जमीन मांगे पाछै मेरे धोरै रह के जागा? क्यों? मेरा भाई चल जागा मेरे हाथ तै, और धरती पै सै ए के मेरा माँ? हाँ, मैं मर गए, अमित मर गया, मैं रही, तेरा सुसरा रहा, तेरा सब किमे रहा, तेरा सासरा रहा, भाई, भाई नै तेरे खातर के करया? तू कद याद करी, हैं? माँ, आया तो था लेण खातर मेरा भाई, के तोता बांध दिए। ये टोरा टोरी की काम हो है। वो तो एक न्यू उदासी तारण आया था, उसके लेण आले लक्षण थे, हैं? मन्नै नी बेरा है, फालतू नी बोल जाएगी। मन्नै कहे है ना, ये सारे काम करके आणे, किल्ले बेच्या, प्लाट बेच्या, तेरा हक सै, उसका कोनी, अर ये काम तन्नै करणे हैं। माँ, मैं ना करूँ माँ, भला मान चाहे बुरा मान माँ, तू मन्नै चाहे जान तै मार दे, लेकिन मैं न्यू कहूँ धर दूंगी, मेरा बड़ा हाथ दुखाइयो। कोनी करूँ, कहिए, इब कहिए कोनी करूँ। माँ, तू समझती क्यां तै कोनी माँ, क्यों जमीन के पीछे पड़ रही है तू माँ? मैं समझ रही हूँ, तू समझ जा इस बात नै, ठीक है? घणी ऊंची ना बुलावै, लोग सुणै, कांधां के भी कान हो हैं। यो काम करणा है तो करणा है, मन्नै कह दिया, सुण गया? माँ, एक भाण नै अपणा भाई प्यारा होया करै, ना कि जमीन प्यारी होया करै। अरे वो कह्या करै कि जब भाण भाइयां में जमीन आ जाए ना, तो रिश्ते नाते सारे खत्म हो जा हैं। गाम आले मन्नै गाम का रुख भी ना देखण देंगे। आग लागण दे, भाण नै भाई प्यारा हो ना, तो लुगाई नै खसम भी प्यारा होया करै है। आएगी समझ में, हैं? आड़ै किमे कोनी लगदे तेरे, तेरे भले की कहूँ। पड़े रहण दे भाई भूई, भाई भूई कोई किसे के कोनी, हैं? अगर टाबर टीकर होंगे ना, वो सारे इंतजाम आप करवा दूंगी मैं, तेरा पीलिया भी मंगा दूंगी रुपया के लिए, तेरे भात भी भरवा दूंगी। तो माँ, वो रुपया आला पीलिया, रुपया आले भात, दुनिया के कहेगी फिर? इसको बोलण तै कोनी हटै तू, हाँ? मैं तेरा टेटुआ मोच दूंगी। मैं बोल्या करूं कम और मार्या करूं ज्यादा थपेड़। आएगी ना समझ में? तन्नै मेरा भोलापन और राजी राजी देखी हूँ, तन्नै मेरा गुस्सा कोन देख्या है? ठीक सै माँ। हाँ? उदन कितने टोरे फोरे तै आया था वो, के बात है? जलम ले रखा उस घर में, किसे का खोस के तो ल्यांदी, तेरा हक है, हक पर लुगाई हो चाहे माणस हो, लड़ना चाहिए, हक आपका लेना चाहिए। मन्नै घणी कहण की जरूरत कोनी, थोड़ी कही घणी समझी, आगी समझ में? ठीक सै माँ। आज जा, खड़ी हो जा, खड़ी हो। और सांस ना पाड़ दिए किसे आगै, ओड़ै गाम की लुगाई आगै आड़ै। सुथरा मुंह कर ले, बीमार कोनी हो रही। मन्नै तेरै मारे कोनी, क्यूकर जा है रोंदी। ये आंसू पूंछ ले। अरे मैं तो। हाँ माँ। मैं तेरे आगे कहणा कोनी चाहती, फिर मन्ने मजबूर होके भी कहणा पड़ेगा। देख ले, पछली बारी गई। हाँ। हैं? या दो चार दिन रह के भी आई, अर मन्ने इसतै न्यू कहा था, मैं तेरे भाई ने तू खुल के कह दिए, तेरा हक लिया, 7.5 किले तो भांडा में, एक प्लाट रहा, उसने एक आपका बेच के तो कोठी बना ली, इसके बारे में सोचा? जम्मा ए कोनी सोचा। हैं? आड़ै तो इसकी जबान कैंची बरगी चाली जा, अर जड़ै हक से बोलण का ओड़ै बोले ही कोनी। बोले कोनी। मन्ने या इतनी समझा के भेजी थी, लेकिन ना, मसकमीनी न्यू ए आगी, कुछ भी नहीं कहा, ना ले आई। भाई की तो घणी दया सै इसने, बस भुंडे तो आप ही दिखां। भाई अमित, इब तन्ने मेरा साथ देणा पड़ेगा, ठीक सै? मैं तेरे गेल हूँ। मैं तन्ने भुंडा करणा कोनी चाहूँ थी, फिर के करूँ, मजबूरी होगी, इसने वो काम करया तो कोनी। कोई ना, ईब कर लेगी। ईब इसने माँ बेटा जमा करड़ी करके भेजांगे, कह द्यांगे जमीन बेच्या, प्लाट बेच्या, ओड़े तेरा किमे कोनी, जो सी चीज तन्ने चाहेगी ना, आड़े मिलेगी। ठीक सै। ठीक सै, ये बात करनी है, जब तेरी नी माने, तू मन्ने बताइए। इसका धरांगे ना बोले बोले, या भाजी जाओगी। या के कोनी मानेगी, इसके तो देवते भी मानेंगे। सही आड़े सुथरे से पांच छह सेके जाएंगे ना, या तो राजी राजी हाँ भरेगी। अरे मन्ने आई ना, घणे दिन हो गए जद पूछ्या, मखा ए, तन्ने के कह के भेजी थी, तू के करके आई है? बोली, माँ, मेरा तो मुंह कोनी पाट्या। मखा अच्छा, भाई तो तन्ने इसा प्यारा लागे, हमें जावां बाड़ में, हैं? हाँ, हमी तो फद्दू हाँ माँ, बस भाई भाई अच्छा लागे सै इसने। अरे बिरान के करे, मनीषा ए! लिकड़ आवे के बाहर है, ओड़े आऊं। देख ले, हैं? अपनी तो माँ बेटा की काना पर का मारे, सुनाई ए कोनी करती। आजकल तो या घणी है किमे और होंदी आवे है। इसके भाई ने भाभी ने भर के भेजी है। भर के भेजी कोनी, हैं? सिखाया भी होगा अपने खातर। ये उस टूटे है ढूंढ भरा कर दे, हैं? जदे कोनी काबू में आई, हो गए कोठी आले, इब तो यार न्यू सोचा है, मेरे भाई का तो कोठी है, के है, दबाऊंगे तो ओड़े बैठ जाऊंगी, न्यू कोनी बेरा, पीर में पैर कोनी पड़्या करे। किसकी पड़ी? हाँ। अर तन्ने लन तो लिया। ए, आवे हक में, आओ रे। मैं जाऊं के डंडी डंडी ले? रहन दे। ना, हमें बोले हाँ के भौंकण लाग रही। पड़ोसियां ना रुक्के सुणन लाग रहे, तन्ने कोनी सुणदे? माँ, बाथरूम में थी मैं। तेरा तो कदे तो बाथरूम है, कदे खाणा, कदे नहाणा, यो गिरकाणा पूरा कोनी होता भाई, या उजाड़ेगी। तेरे तो 2 घंटे पहले कही थी, नहा धो के तैयार हो ले, तन्ने थारा घरां जाणा है। इतना इतना टाइम लग गया करके। थामे तो समझो ना बात ने, थामे भी क्यों माँ की ढाल बोलने लाग रहे हो? के समझूं? मेरी माँ जो कहण लाग रही है ना, वो बिल्कुल सही करेगी। थम न्यू बताओ, जै काल ने मेरी जगह थारी भाण होंदी और उसके गेल सासरे आले न्यू करे, तो थामने किसा लागे? ये भाषण ना देवे, सुन गया? ये भाषण देण ने कोनी बुलाई आड़े। और चुपचाप रह, हमें कहा ना, न्यू कर ले। तेरी हिम्मत क्यूकर हो जा हमारे स्यामी बोलण की? माँ, मैं राह सिर की बात कहूँ, माँ, मैं किमे गलत थोड़ी ना कहूँ हूँ। तू सिखाओगी सही गलत का, हैं? मन्ने दुनियादारी देखी है, आगी समझ में? स्यामी ना बोले माँ के, जो तेरे तै काम कही है ना, वो करया जा के। मेरा पां ना उठता नू, उन्हें जाके के कहूँ कि मैं हक लेण खातर आई हूँ, मेरा हक दे दो मन्ने। के बीतेगी मेरे भाई के दिल पे? कहना के है, साफ साफ कह दिए। जबान कोनी पाटे तेरी? हद होगी भाई, नकटी देखी इस तो तड़ा तड़ा, भाई तो म्हारे भी है, हम तो कोई चीज लेते कदे नहीं शर्माए, मुंह खोल रहा, हमने तो फट देणी मांग ली भाई, या चीज चाहिए, वा चाहिए। माँ, समझ जा ना माँ, तू भी तो एक लुगाई है, न्यू ना करे माँ। अमित, या नू कोनी मानण आली, इसके रांडी रोणे बहुत दिन हो गए हैं। आगी समझ में? इसका दो धर है और यो जबान बंद करके ना, और इसने ओड़े की तैयारी करके ना भेज दे। और जब खाली आगी ना, तो आड़ा अगला दिन तेरा भाई दाग पे आवेगा, तू जिंदी नहीं पावेगी। आगी समझ में? इतनी छानी बना देंगे, कह देंगे उन्हें ना मार के भेजी है, उल्टा इल्जाम उन्हें पर लगावांगे। आगी के समझ में? आगी? हाँ, और तो गई, गई दिखावांगे, आई नहीं दिखावांगे तने, ठीक सै? फद्दू समझ रही है माँ बेटियां ने। तावली तावली पैर धर ले, कट कोनी रहे। जणू तो और किसे का, अरे इसे का काम आओगा, इसे के भले की कमा। इसका भाई वो प्लाट बेच के कोठी चिण ली, तड़का किल्ले बेच के, वो तो अमेरिका बिक जाए यार, वो पर खाते दी रह जाएगी। किसे ने तो माँ लोभ होया करे, इसने तो जम्मा भी कोनी, या तो मैं सोचा कुकर न कुकर इस घर ने उजाड़ दूं। ना भाई, जमा भी कामल कोनी इसी तो या, हैं? निरी ए भाई की मेर बरतै, लुगाइयां ने भाई प्यारे भी लाग्या करें, फिर राह सर के लाग्या करें। धणी की भी मेर करया करे है, सासरे कानी भी देख्या करे, भाई आपणा नै आड़े बसणा है। चल ना, क्यों दिमाग खराब करे? तू उसने भेज, भेज। आप चल जाएगी, चल। मैं तन्ने चा पियाऊंगा बढ़िया सी बना के, आजा। आजा। इसा नया घर बनाया है, वो बण्या पाछे इसकी कती भी देख रेख कोनी। फिर आया कर, देख्या कर, मन्ने तो टेम कोनी लागे, घर नै इतना काम हो जा सै। मन्ने लागेगा टेम, तन्ने क्यों लागेगा? क्यों? घर में थोड़ा काम हो जा सै? यो लुगाइयां का काम होया करे साफ सफाई करण का, ठीक है? फिर सफाई ए करूँ हूँ। सफाई ए करूँ तो जर लाग रहा है इसका, नू बता दे रे, एक डिब्बा ला दूँ रे, उस ते पेंट मार दे रे। पर खुद भी देख लिया कर घर कानी। खुद भी देख लिया कर, चीज खराब होवे, उसने देख कोन ले? मनीषा, ठीक सै? मनीषा आ गई। आए, नू अचानक किस तरह? बस, आणा पड़ गया भाई। आणा पड़ गया? तो फिर के हो गया, अपणा घर सै। ले कुर्सी ले। बैठ रही सै, क्या हो रही है? मेरा घर तो यो था, पर आज यो घर मैं आपे तोड़ दूंगी मेरा। हैं? घर तोड़ देगी? के बात करण लाग रही मनीषा? पागल होगी के तू? भाई, जो भी मेरा हिस्सा हो है ना, प्लाट, जमीन, जायदाद, वो सारा मन्ने आज दे दे। हटे, देख लिया। तेरे थप्पड़ मारूंगा, छाती कै लगा, फेंक के मार। अच्छा, मैं छाती कै लाऊंगी? इसके बोल तो देख ले, भीतर बड़ी कोनी और जमीन मांगण लागी। तो तन्ने बेरा है, कम तै कम चा पाणी प्यावै रे, बिठावै रे, बूझै रे, के बात सै, के नहीं, के बेरा सुसारियां पीट की काढी हो तो रे। अच्छा, नू काढण जोगी है के या? चा पाणी भी मैं प्याऊं इसने? ना। आण दे, चा पाणी कोनी पीण आई, जमीन लेण आई सै। भाषण ना दे ना, मारूंगा थाप। बता मनीषा, के बात है? मारी के, बटे उनकी में कही के? कुलदीप, भाभी सही धमकाण लाग रही है मन्ने, अर तू इसने रोकै मत ना, आज कह लेण दे, क्योंकि आज पाछे मैं इस घर में ना आ पाऊंगी ना, अर ना थम मेरे तै मिलण आ पाओगे, क्योंकि आज पाछे अपणे राह अलग हो जाएंगे। जो छोरी अपणी जमीन बंटवा ले है ना, उस छोरी का पीहर में किमे नहीं रहा करता, ना भाई। अर भाई, पाछे तो मैं गाम राम के रुख देखण नै भी तरसूंगी। अर तू मन्ने गलत मत ना सोचिए भाई, मेरे सुसराड़ियां नै मेरे तै कही है कि जब जमीन नहीं लेके आए ना, तो तन्ने जान तै मारांगे। तो के तो भाई, तू तेरी जमीन राख लिए, के तेरी बेबे नै इस धरती पे देख लिए। जिन पायां तै आई है ना, इन पायां तै चली जा, नहीं पां काट दूंगी जमीन मांगी तो। मनीषा, चाय पीनी तो पी, अर किमे मार राजी खुशी आ, जमीन खातर ना जी बढ़ के। मनीषा, तू होश में तो है बे, के कहण लाग रही, तू इसी थी तो कोनी। मैं भी जमीन मांग कर राजी ना हूँ भाई, अर मेरा काम ही के है जमीन का? अर मैं इतने रुपया कर ले करूंगी के, नू तो बता बे, टाबर नै टिक्कर नै। तेरी बेबे नै सारे रास्ते बंद करण लाग रही सै। तो कम तै कम तू उननै कह की बात करे, धमका दे, और बेबे या थोड़ी एक उननै कह दे, तू सीधी पूरा आगे बचपन तै पली बढ़ी है बे, और अपणे घर के ये संस्कार ना थे, बापू नै इसी शिक्षा ना दी तेरे तै। भाई देख, मेरी बात सुण ले, जो जमीन मेरे नाम करावै है तो करा दे, नहीं तेरी बेबे का ना मरेड़ी का मुंह देखिए तू। ना, ना बाणे, इसा काम कोनी करां हम, पाप के भागी कोनी बणां। इस तै आच्छी तो हम तेरे बट्टे जो जमीन होगी, वा ए दे देवांगे। हाँ भाई, 7.5 किल्ले तो मेरे आवैं हैं, अर एक प्लाट है मेरा, वो करवा दिए मेरे नाम, कद करावैगा, अर जाऊँ हूँ मैं इब। ठीक सै बेबे, आ जाइए फिर कोर्ट में अर करवा देंगे तेरे नाम जो जमीन आवै। ठीक सै भाई, अर हो सके तो माफ कर दिए भाई मन्ने। मैं एक भाण होण का नै किमे भी हक पूरा ना कर पाई, भाण कुहाण के लायक भी कोनी मैं। आज तक गाम में कदे किसे नै छोरी नै यो काम नहीं करया होगा जो आज मन्ने कर दिया। माफ करिए भाभी तू भी मन्ने। कोई ना मनीषा, तेरी मजबूरी है, तो तेरा जमीन जो बाटा की है, वो तेरा जरूर नाम करवावांगे। अर देख, तू नू ना जावै, मैं चाह बना के ल्याऊं हूँ। ये इस घर में मेरा चाह पाणी क्यां का सिर नहीं रहा भाई, अर मन्ने जाण द्यो बस इब। ना मनीषा, देख मैं बोल गई थी, छोह में रुक, नू कोन जाणा, मैं चाह बना के ल्याऊं हूँ। अर देख, मानूं तेरी मजबूरी है, डांटो आप इसने, समझाओ। या सही कहो भागवान, मनीषा अपणी कोन रही, इसने जाण दे। इसी छोरी थी तो कोनी, इसका हो के गया, मेरे समझ में ना आ रही। छोरी के के हो था, सासू ससुरे देख कितने बेकार इसके, घर तै काढ दी जमीन खातर। ये माँ बाप हो है के? अरे हमने तो कदे ना सोची, मेरे मामा के तो इतने किल्ले आओ, अर माँ ने तो कदे भी ना कही, दादी भी नू कहा करदी। एक बार है ना, पापा ने कह दी थी या बात, दादी ने है ना, गेल तै माँ भेजी थी कि जा बेबे, तेरा भाई जमीन नाम करवाया, भाइयां की चीज वा भाइयां के सुथरी लाग्या करे। अर मेरे तो या समझ में ना आ रही, यो जमीन नाम तो करवा देवांगे, लेकिन माँ बाप का ना मरया मरया का भी कलंक लागेगा। न्यू कहेंगे फलाणे की छोरी ने ना जमीन नाम करवा ली आज। कोई बात नहीं, वा तो इब करवाणी ही पड़ेगी ना, तो या छोरी इसी बोल मारगी कि मेरा मरया का मुंह देखियो। या एक नू है, अबे जमीन कोन देखणी, रुपया कोन देखणा, अपणी छोरी संभालणी है। ठीक सै, मरेगी ना, इसते भली तो जमीन दे देवां, अर आ जाओगी कोर्ट में, कह दी मन्ने तो। बस तो पाणी पी। आ गई के? आ गई माँ। हो गया काम? कल कोर्ट में बुलाई हूँ, बोला कोर्ट में नाम करा दूंगा तेरा। मतबल जो सा काम सोच्या था वो हो गया, अपनी चीज आपां ने मिल गई। हाँ माँ, तेरे मन की सोची तो पूरी होगी, पर आज मेरा पीहर बिक गया। ए किमे ना बिक्या, इसे इसे पीर पीस्यां में 900 खड़े कर दूं मैं, हैं? अर क्यों रोणी हो रही है? खुशी की बात सै आज तो। माँ, हाथ जुड़वा ले माँ, तू ना मन्ने चाहे जान तै मार दिए, पर ये मेरे भाई के जाण की तो बहुत दूर की बात, उस गाम में जाण की भी ना कहिए मन्ने। मेरा मुंह कोनी उस बड़ ने छूण का भी। के करया माँ मन्ने यो, मेरे समझ में नहीं आ रही। ए तन्ने लेके भी के आणा है उड़े तै? सारे रिश्ते तेरी सासू में देख ले तू। माँ, वो कहा करें ना, सब किमे मिल जाया करे, पर माँ बाप अर भाई भाण किते ना मिल्या करे। ये बहम है, सारा कुछ सै आड़े पीस्यां में। सुणगी, ये फालतू के रटने ना लावे, खुश हो जा। माँ, तू खुश हो सके है, पर मैं खुश नहीं हो सकती। आज मन्ने बेरा है के मन्ने आज के खोया है। ए कुछ कोनी खोया, तन्ने पाया है बोली। अर तन्ने के चाहिए? सूट चाहिए, टूम चाहिए, तन्ने सारा राजपाट तेरा ही भी घर में, समझ ले। तू ए राख माँ यो राजपाट भी, अर मन्ने इन रुपयां में तै चवन्नी ना चाहिए। क्यां तै? हैं? तू इतनी नाराज क्यों है? बेटी, कोई गलत काम कोनी, तेरा हक दे के आई है, तू के तेरा भाई का खोस के ले आई है, इतनी दुखी ना होवे। ठीक सै माँ, जब तू नू ए राजी है ना, तो भगवान तन्ने सदा खुश रखे। हाँ, खुश तो रहेंगे, अपन किसे का दिल थोड़ी दुखाया है, हैं? ला, चल, मैं बासण धो ल्याऊं तो एक चाय बनाऊं मेरी बेटी खातर। प्रेस करया बिना भी कपड़े सारे, सारे मुसजे हैं। सुणे के? हाँ। के कर रही है? तन्ने एक खुशखबरी बताऊं के? हाँ बता, के खुशी बताओगा? अरे बहुत बड़ी खुशी है। इसी कितनी बड़ी खुशी होगी, किसकी? वो ताऊ किरतार कोनी? हाँ। जो अपने लस्सी ले जाया करते पड़ोस में घर सै। हाँ। उनका छोरा ब्याह रखा है मनीषा के धोरै। फिर? अर उड़ै तै बेरा आया कि मनीषा के छोरा हो गया। फिर हो गया तो हम के करां? लागण दे उसका आगे, उसका छोरा कर उसका। अरे, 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 नू तो ना बोले। तन्ने बेरा कितनी बड़ी खुशी की बात है। अरे भाणजा हो गया, मामी बन गई तू, मैं मामा बन गया। तन्ने इतनी खुशी होगी, उसके सारे हक मार गई वा, आड़े उसका कुछ कोनी। ओ तेरा भला हो जा, तो इसमें उसकी के गलती थी? नू था, उसकी या गलती थी। अरे उसकी सासू ने जोर जबरदस्ती करी होगी, बटेऊ ने करी होगी, सुसरे ने करी होगी, जब वा उरै आई थी, ना वा कोनी आवे कद्दे भी, मेरी भाण सै, मैं जाणू उसके बारे में। उसकी गलती कोनी, अर या बात अपना मुंह तै कहो हो, हैं? वा आड़े आई थी ना, उसे टाइम मेरी ओड़की मर गई थी, और उसका नाम मेरे आगे बार बार मत ले, तेरे तै कई बारी कह लिया, मैं उसके कती भी कोनी जाऊं। रुक, तन्ने बेरा है, ना जाओगी तो अपनी लड़ाई मचेगी फिर। मैं ऊपर का होके जाऊंगा, तन्ने नू बेरा के एक भाई का फर्ज होया करे, बात छुच्छक में जाण का आण का, ठीक सै? भाई का तो सारा हक होवे है, उसका हक कोनी होंदा के, हैं? वा सब कुछ ऊंज कर लेगी, उन्हें किल्ले ती खागी वा, हैं? और फिर तू उसके जाण की बात करे। तन्ने नू कोनी बेरा, वा मेरी भाण सै, मैं उसकी रग रग तै वाकिफ सूं। वा कोनी आई, उसके मारी सै, उसके पिट्टी सै ना, जिब वा उरै आई थी बावली। वा भी मर गई तेरी ओड़की, उसने भाण ना कहो तेरे मुंह तै, और कती कोनी जाऊं, और ना तेरा जाण दूं। सुन, एक बात सुन, आपे चल लांगे और भाणजे तै मिल आवांगे, फेट आवांगे। वे कोनी आवें शर्मांदे, तन्ने नू बेरा है, जब इब छोरी आउंदी भी होगी तरसण ने, तो भी ना आवे। वा ना हो, वा तो ना उससे दिन तो सही रहेगा। मैं तो चाहूँ हूँ इस घर में बड़े नहीं की। और जिस दिन बड़गी, उस दिन उसने जान तै मार दूंगी मैं। एक बात बताऊं तन्ने, रुस्सन मनाओ नी अर पट्टन से मारो नी, तो वो घर ना चल्या करदा कदे भी। अर जमीन जायदाद तै कोई बड्डा कोनी बण्या, कौन कोई गेली ले गया के आज ती? सारी धन दौलत सब किमे उरै रह जा है। फिर आड़ै तो रह जा है, आ किसका है? वो तेरा था सारा सौदा। मेरी बात सुन, रुपये धेले और कमा लेंगे, और कमा लेंगे, इज्जत दुबारी नहीं आया करे। अर यो मेरे ऊपर कलंक लाग जाएगा अक माँ बाप मर गए थे अर छोरी एकली थी, कोई जानिया कोनी पाया उसका, ठीक सै? यो अपना फर्ज सै, अर आप ही चल लांगे। मेरी बात सोच, मैं सही कहूँ तने, ठीक सै? इब नू ज्ञान कर, तैयार हो ले, अर चलांगे उड़ै, मनीषा तै मिलांगे, मिल फेट की बातचीत करांगे सारी, जो म्हारा अगला भाणजत मिलावांगे, अर जो म्हारा फर्ज होगा किमे जो मंगवावांगे, किमे जिसा म्हारे तै पुगेगा उसा हाथ जोड़ के दे आवांगे, ठीक सै? ठीक सै स्याणा, तू नहीं मानदा तो चल पड़ांगे। देख, म्हारी ओड़ की तो कोई शिकायत कोनी आवै, अर तू कहेगा वो सारा सामान ले चालूंगी। भुंडी मन्नै भी कोनी लागदी तेरी बेबे, लेकिन उस दिन बस पूछे ना के भुंडी मेरे गेल्या बीती। अर देख, आज ती मन्नै मेरी आंख्यां तै देख्या कोनी थी, कोई भाण अपने भाई धोरै आके अर जमीन मांग ले जाए। बस उस बात का दुख था मेरे, और वो अपना भुंडी कोनी लागे। तन्नै नू बेरा एक बात का, प्रत्यक्ष नै प्रमाण की आवश्यकता कोनी हो, हमनै किसे सर्टिफिकेट की जरूरत कोनी। जावांगे, गाम आळे के कहोंगे, जिननै जो भी उसके सासरा नै लगा ले, उननै कितनी बड्डी कमी महसूस होगी। अक थमनै ओड बड़ा कांड कर दिया इनका गेली, अर ये फिर भी पाठ आ गया। आपे ना नीचे गड़ जाएंगे धरती में तो शर्म के मारे। हाँ, या बात तो सही कहो स्याणा। देख, अपणा ओड़ की कोई वो कोनी आवा गलती। अर देख, उन्हें एहसास होगा इस बात का। हाँ। अर इतनी बड़ी गलती करी अर फिर भी आए दोनों जने। तो और के कहूँ बावली, हम तो आज भी जाण जोगे हाँ। वा छोरी नै मुश्किल है बस, वा आण जोगी कोनी। वा उसनै तो उसे दिन कह दी थी, भाई मेरा तो सब किमे छूट गया गाम पीहर, आज पाछे मैं तो आऊँ कोनी। ठीक है स्याणा, फिर चल आपे बाजार में चलना, अर देख छोरा के बढ़िया बढ़िया कपड़े ल्याऊंगी, अर बढ़िया बढ़िया सामान ल्याणा फिर जाका। चल तो फिर तैयारी कर ले, ठीक सै? चल। ये बहना, तू थोड़ी बार सो जा, हैं? ए, अरे सोड़ थी, वा कड़े गेर आई तू? माँ, सोड़ थोड़ी घाम में धरी है। घाम में? इसी के उसमें बास हो थी, रोज घाम में गेरां हाँ। कोई ना माँ, थोड़ा घाम लाग जाएगा और फिर वो करती हूँ। क्या कहती हूँ? सो गया के? सो गया माँ। ठीक है। मैं के कहूँ थी, मैं न्यू कहूँ थी, आज यो 11 दिन का हो गया। हाँ माँ। हो गया, तेरे भी याद होगा। हैं? अरे बेबे, बात सही सी। थारा घरां कर दे फोन, तेरा सुसरा हवेली लेके जाओगा। माँ, तू पागल वागल हो रही के माँ? के कहण लाग रही, तन्नै भी बेरा है? क्या था? के कह दिया? घणी ऊंची बोलूंगी तो छोरा रो पड़ेगा। अरे अगर सुन ले मेरी सारी बात। माँ, मेरी बात सुन ले, मैं उस घर में दोबारा ना जाऊं और ना मैं फोन करूं। मेरे ओड़ के वह मर रहे हैं और उनके ओड़ के मैं मर रही हूँ। तन्नै जाण की कोई कोनी कहंदा, तन्नै फोन करण की कहा है, वे आवेंगे आड़े फिर प्रिया लेके, तेरा सुसरा जाओगा हवेली लेके। तेरे समझ में कोनी आंदी के? मैं कोन्या करूँ माँ फोन। क्यों कोनी करे? फोन तन्नै करना पड़ेगा। मन्नै मरना मंजूर है माँ, पर मैं फोन कोन्या करूँ। कोई कोनी मरया, उदन की कोनी मरी, इब भी कोनी मरण द्यां। तू एक बारी फोन कर, आणा ना आणा उनका काम है, फिर मैं देखूंगी। माँ, किस हाथ तै हवेली पकड़ेंगे वे, नू बताइए एक बार। क्यों, हाथ कट रहे उनके? के रह गया माँ इब उड़े मेरा? सारी तैयारी। सारे रिश्ते नाते सब किमे मैं तोड़ के आ रही हूँ। कोई मेरा भाई नहीं, कोई मेरी भाभी नहीं, मेरा आगे पीछे कोई कोनी माँ इब। क्यां तै कोनी? भाभी भी है, तेरा भाई भी है, और ओड़ा वो बसा भी है, और हवेली लेके गए ना तो दरुआवे भी गए। फालतू की बात ना करे, टोंडरे ना करे। आड़े तो मुंह दिखावांगे, हवेली लेके कोनी गए, प्रिया लेके कोनी आए, के बात, म्हारी नाक कटवाओगी के? या बात तो माँ तन्नै उस दिन देखनी थी, जिस दिन तन्नै मेरे हक की जमीन बिकवा के ना, अरे मेरा भाई, मेरा भाभी, मेरा पीहर, सब किमे छुड़वा दिया। आज के है माँ मेरे धोरै, किमे भी तो कोनी। तू इन्हें बातां नै दोहराई जाओगी, हैं? मैं न्यू कहूँ, जापे में है, घणा बोलना तेरा ठीक कोनी, मेरा दिमाग का तू जाणे है, तन्नै बेरा होगा मैं के कर दी, के कर दूंगी, हैं? बोल बाली फोन कर दे, और उन्नै न्यू कह दे, मेरा सुसरा हवेली लेके आवे है। आई समझ में? ना मेरे धोरै फोन माँ, और ना मेरे धोरै इतनी जबान कि मैं मेरे भाई धोरै फोन करके नू कह दूं कि मेरा सुसरा आवे है। मैं कोनी कहूँ उन्नै। तेरा तो बनी लाए, मैं जापा में तेरा थपेड़ मारना कोनी चाहूँ थी। और के को है? कोनी चाहवे? जापा में घणे खरे की बहू मरा, आप भी कह देंगे जापा बहू मर गई। आई समझ में? कोन्या जाऊं माँ मैं, तू मार दे मन्नै, आज मन्नै मरना मंजूर है, पर मैं उड़ै कोन जाऊं। मारदी कोनी, तड़फा तड़फा के मारूंगी। अर फेर मारूंगी, हवेली ले लेंगे, पीहर आ जागा। मारणा जीणा तो मेरा हाथ में है। आगी तेरे समझ में? म्हारी नाक कोनी कटवावां, म्हारी गाम में चौधर है। माँ, तन्ने उस दिन कही थी ना कि रुपया में भाई मिल जाएंगे, रुपया में भाती मिल जाएंगे, छुच्छा का जागा रुपया में। तो इब कड़े गए माँ वे रुपये? या जबान चलाण तै कोनी हटे। हाँ? चुप। चल, फोन भी है। कोन जाऊँ माँ मैं। फोन भी है। माँ, माँ, जा माँ। तू जा कोनी। माँ, छोड़ दे माँ। चुप, ना तेरा सुसरा घरां, ना मीत घरां। माँ। आखिरी मौका। मौसी, के अत्याचार करण लाग रही है, शर्म ना आवै के तन्ने? क्या था? तू आड़े खड़्या है, बाट देखै था के? हाँ? खड़्या बाट ना देखूं था। जापा की देही है, कम तै कम थोड़ी बहुत तो शर्मा ले। इतनी भी नू कोनी होया करे तेरे की ढाल। नू धक्के मारण लाग रही है तू। आदमी गिर तो जाया करे, पर इस हद लग भी ना गिरया करे। भाई, गिर रही है ना, तो बस रुपया का लालच में, जमीन का लालच में। अरे बे नू कह है कि तेरे भाई ने कह दे, भात छुच्छक सब किमे करणा पड़ेगा। ये मेरा के रह गया भाई, तू ही बता। जमीन मन्ने बंटवा ली, घर मन्ने बंटवा दिया, प्लाट मन्ने नहीं छोड़्या, मेरा रह के गया ये पीहर में? रह रहा है, तेरी जान लेणी रह रही है। मार दे जी तै मौसी एक दिन। तो के मन्ने बुरा कर दिया? हवेली की ये कही थी, मखा हवेली लेकर जानी है, उस पे नाटगी। मौसी, जड़े इसकी हवेली टिकणी चाहिए ना, वा जगह तो बिकवा दी तन्ने। कड़े जावै भी आ, पर हम तेरे जिसे गए बित्ते भी कोनी मौसी। छुच्छक की टेम पे छुच्छक भी लेके आवांगे, भात की टेम पे भात भी भरांगे। ठीक सै, भेज दिए मेरा मौसा नै, हवेली लेके आ जावैगा। अरे मौसी, आज तो हाथ लगा दिया है, हाथ ना लगा दिए, बता दी है। हमने बालक की ढाल पाली है या। अरे बेटा। किस मुंह तै हवेली लेके जावै या, अर किस मुंह तै हवेली की कहवै है? अरे कम तै कम तन्ने शर्म आणी चाहिए थी। उस टाइम पर तो तन्ने बिकवा दिया सब किमे, जित तो तन्ने रुपये अर जमीन अच्छी लगी। वो जमीन भी नाम करवा दी यार, फिर भी धक्के मारे। उस टाइम तन्ने ना सोची के मौसी ये सारी बात है, तड़कै नै कड़ै हवेली जाके टिकैगी या। अरे बेटा। भाई, सारी गलती तो मेरी है ना, मन्ने इनकी बात मान ली। ना। ना बेटी, तेरी कोई गलती कोनी, गलती तो बेटा सारी मेरी है। मेरे इतना लालच जाग गया था कि किल्ले प्लाट आधा होणा चाहिए, अर मन्ने धक्के तै कास करके, धक्के तै भेज के बेटा मन्ने बिकवाया। तेरी बेबे की कोई गलती कोनी, इन सारां की गुनेगार मैं सूं, हैं? अर बेटा मन्ने कोनी बेरा, तेरा इतना बड्डा दिल है, तू फिर भी आ जाएगा। कोई बात कोनी मौसी, हमने तो जो छोरी तै दे दिया ना, दे दिया दान, सारी उम्र आगे भी देवांगे, जिसा हमारा ब्यूत होगा, जिसा म्हारे तै पुगेगा ना, उसा आगे भी देवांगे, जित जित हम जीवंदे रहवांगे। बेटा, एक बात और कहूँ, जो प्लाट बेच्या, थारी जमीन बेची, उसकी हमने आड़े न्यू की न्यू जमीन ले राखी। अर बेटा, हमने कोनी चाहिए वा जमीन, तो हमने उल्टी न्यू की न्यू दे देंगे। बेटा, मन्ने माफ कर दे। ना, ना मौसी, किसे दूसरे ती थोड़ी दे रखा है, हमारी भाण ते दे रखा है, बरतैगी, छोरी तै तो दिया है, हमने कोनी चाहिए, जो दे दिया सो दे दिया। बस मेरी नणद ने सुथरी ढाल राख ले, म्हारी खुशी इसमें है। बेटी, जितने दुख देणे थे ना, मन्ने दे दिए। आज तै पाछे बहू कोनी, या मेरी बेटी है, अर कदे भी दुखी कोनी राखूं रे कुलदीप, मन्ने माफ कर दे।